छेरछेरा म कतका कस धान पाए जी? या कस पाए बहिनी कि नलगा नी सकत रहेंव। त कइसे धर के लाने झोला ला? उई करा कर्रा कुकुर सुते रहिस जाने, ओकरे घेंच म ओरमाक लाने हंव। भारी उपद्रव लहुटेस तहूं ह। लहुटबेच करिहंव। छेरछेरा देवइया मन तो बने चौथिया भर भर के देत रिहिस होही नहीं? कहाँ चौथिया भर के? एक झन डोकरी ह दितकी दितकी देत रिहिस हे। मैं ह दूनों हाथ म खबोसेंव, भागते भागेंव। निचट चोरहा किसम के लइका अस जी। कइसे करबे? साल म एक घ तिहार आथे, 100-50 नइ बनही तब तक मजा नइ आय। कइसे तोर बिहाव होगे अउ हमन ला नेवतेस नहीं का? मैं अपन ममा दाई ल नइ नेवतेंव त तैं कोन होथस रे पूछने वाला? सुनती म आहे 50 आदमी बुलाए रहे शादी म। ओ सब कहे के, 200-250 आदमी त मोहल्ला के रिहिस हे, हगत ले खाए हे साले मन। अउ तुंहर इहां के मड़वा ल कोन काटे गे रिहिस हे? अब जे मन ठेलहा रही ती मन तो जाही गा। बॉबी देओल ह गे रिहिस हे मिथुन के बेटा ल धर के। कसावर लाडू के तो का बतावंव, सफ्फा छड़िया जात रिहिस हे। कोने बांधे रिहिस हे? ए तोर प्रियंका चोपड़ा ओकर गोसिया हर ताय। निमगा जोजवाय गौकिन, सोझ लाडू ल नी बांधे जाने। अउ देवता ला किंदरे कोन कोन गे रिहिस हे? सनी लियोनी त गे रिहिस जी, अब्बड़ मटक मटक के नाचे हे मउहा मार के। अमिताभ बच्चन कर भेंट नी होइस हे, कहाँ रिहिस ओ ह? अरे बुलाए रहेन, फेर कोला खाल्हे म हरदी बोहे तेम पानी पोलोहा कहत रिहिस, नी आइस। अउ ऋतिक रोशन ह? सैलून म बइठे रिहिस हे, चुंदी फकवात रिहिस। टिकावन वाले दिन डीजे वाला लगवाए रहे धन नहीं? लगे रिहिस हे, ओ करीना के टूरा तैमूर नाच नाच के फ्लोरे टोर दइस नंग नाचन मुँह। हनीमून कहाँ मनाय के सोचे हस? ये हमर गाँव के 3 किलोमीटर कच्ची रस्ता म कुसवा डबरी डैम हवय, उहें मनाना हे अउ का। हाँ दाई वो, ए साल के छेरछेरा देहे बर हमर कोठी म धान हावे धन नहीं? हावे बेटी। कतेक कस हावे? मोर संगी सहेली मन बर खंगही थोड़े। नहीं खंगे। महूं जाहां छेरछेरा मांगे। तैं काबर जाबे? मोरो मन करथे घाम पियास दुख तकलीफ ला झेले के, फेर तुमन तो एसी म सुताथव, फ्रिज के पानी ल पियाथव। या दादा, अमीरहा खानदान म जनमे हस तेला सोहरा रे टूरी। चल महूं जाहां तोर संग म। ये दू झन के सेती झोंकाबो। उई।